इसराइल के विच बेरूत में बमबारी, वधीक 5 शहरी शहीद, 15 जख्मी। इसराइली हवाई जहाज़न दिमश्क के ओलह में रिहायशी इमारत के निशानो बनायो। बमबारी सबब इमारत के बाहि लगी वही। इसराइल के हिज़्बुल्लाह के फौजी ठिकानन ते निशानो बनाइण जी दावा। हिज़्बुल्लाह जा उत्तर इसराइल ते रॉकेट हमला, केतरन हंधन के बाहि लगी वही। हिज़्बुल्लाह 240 रॉकेट फायर किया। इसराइली फौज तस्दीक करे छड़ी। ईरान के सदर मसूद पिज़ेश्कियान चयो आहे त ईरान जंग रतोछाण जी ख्वाहिशमंद नाहे। ईरान ख़िते में अमन इस्तेहकाम घुरे थो। ख़िते में छिकताण वधाइण अमेरिका ऐं यूरोप जे मफ़ाद में नाहे। जेकॾहिं इसराइल जवाबी कार्रवाई की कोशिश कई त ईरान जो जवाब सख्त ऐं ताक़तवर हूंदो। इसराइली वज़ीर आज़म नेतन्याहू जो चवणु आहे त ईरान ख़िलाफ़ ॾुखी ऐं सख़्त जंग खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। ईरान इसराइल के तबाह करण चाहे थो, पर हू ये करण न ॾींदा। अमरीकी सदर जो बाइडन चयो आहे त ईरान के जोहरी ठिकाणनि ते हमले की हिमायत नथा कनि। G7 मुल्कनि ईरान ते नयूं पाबंदी लगाइण ते इतफ़ाक़ कयो आहे। जल्द पाबंदियूं लगायूं वेंदियूं। पाकिस्तान जो विच ओभर में वधंदड़ छिकताण ते ॻणती जो इज़हार। परॾेही ऑफिस जो चवणु आहे त आलमी बिरादरी के छिकताण घटाइण लाइ तेज़ी सां कदम खणण घुरिजनि। समूरियूं धुरियूं अमन खे तरजीह ॾियनि। इसराइल आलमी कानून ऐं UN चार्टर की भनकड़ी कंदे कदम खयां। इसराइल गज़ा में जारी नस्लकुशी सां इलाइक़ाई अमन ऐं सलामती के ख़तरे में विझी छॾियो आहे। पाकिस्तान लबनान की ख़ुदमुख्तियारी जे तहफ़ुज़ वारो मुतालबो वरजाए थो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त आइनी तरमीम न थी त हालतूं कंट्रोल में बाहर निकिरी वेंदियूं। 25 अक्टूबर ताईं आइनी तरमीम मंजूर थियण घुरिजे, पोइ आमो साम्हूं वारी सूरत-हाल थी सघे थी। PP मौत जी सज़ा ख़िलाफ़ आहे। आइनी अदालत जे मामले में हथ न कढंदा। अदलिया जेको कयो तंहिंजी टाइमिंग ते ॻाल्हियूं छो न थी रहियूं आहिनि। सिंध TV नेटवर्क की 20वीं सालगिरह की तकरीबन जो सिलसिलो जारी। नवाब शाह कंबर खैरपुर समेत सिंध नंढनि वॾनि शहरनि में तकरीबूं। शाइरनि की सरताज शाह अब्दुल लतीफ़ भेटाई की दरगाह ते सालगिरह तकरीब, सूफ़ी राग की महफ़िल। सूफ़ियन रागन तरफां सुरन ज़रिए सिंध TV नेटवर्क के भेटा। जखणमढ़ से बुड्डो थाने की हद गोठ कादर बख्श वगड़ में खरोस बिरादरी के बिन धुरिन में झेड़ो। फायरिंग सबब औरत मारिजी वही। मारिजी वियल औरत नसीम खातून जो लाश पोस्टमार्टम लाइ अस्पताल मुंतकिल। धुरिन में छिकताण बरकरार। ICC वुमेन्स T20 वर्ल्ड कप अॼु खां गॾियल अरब इमारात में शुरू थींदो। मेगा इवेंट जी पहिरीं मैच बांग्लादेश ऐं स्कॉटलैंड विच में खेॾी वेंदी। ॿी मैच में पाकिस्तान टीम एशियन चैंपियन श्रीलंका सां मुक़ाबलो कंदी।